एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन हुंदे कन्नै दपक्खी गल्लबात करङन। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें गृहमंत्री अमित शाह हुंदे कन्नै मलाटी कीती ते जम्मू कश्मीर गी परतियै राज्य दा दर्जा ब्हाल करने ते होरनें मामलें पर चर्चा कीती। जनजातीय मामलें सरबंधी मंत्री जावेद अहमद राणा होरें जम्मू विश्वविद्यालय च जनजातीय भाषाएं दा इक केंद्र खोलने दा समर्थन कीता ऐ। जम्मू कश्मीर विधानसभा दी कारोबारी नियमें दी कमेटी दी अज्ज अपनी चौथी बैठक लाग, जेह्दे च मसौदे गी मुकदा रूप देने दी संभावना ऐ। जम्मू कश्मीर च पिछले 5 ब'रें दरान इनकम टैक्स रिटर्न भरने आह्ले लोकें दी गिनतरी च टकोह्दा बाद्दा होआ ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अज्ज पेरिस च फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन दे कन्नै गल्लबात करङन। इस गल्लबात दा मकसद भारत ते फ्रांस बश्कार दे सरबंधें गी होर बी मजबूत करना ऐ। ओह् केईं प्रमुख दपक्खी चर्चाएं च बी हिस्सा लैङन। इस दौरान भारत ते फ्रांस बश्कार महत्वै आह्ले दपक्खी समझौतें पर दस्तखत होने दी बी मेद ऐ। मोदी होर अज्ज उत्थै एआई एक्शन शिखर सम्मेलन च हिस्सा लैने आह्ले न। भारत इस सम्मेलन दी सह अध्यक्षता करा'रदा ऐ। सम्मेलन दा मकसद एआई दे खेतर च वैश्विक मानक कायम करना ते जिम्मेदारी कन्नै एआई दे विकास गी बढ़ावा देना ऐ। फ्रांस पुज्जने पर मोदी हुंदा जोरदार स्वागत कीता गेआ हा। उनें फ्रांस दे राष्ट्रपति हुंदे आसेआ एआई शिखर सम्मेलन च हिस्सा लै करदे नेताएं आस्तै आयोजित राती आह्ली रुट्टी च बी हिस्सा लेआ। इस दौरान प्रधानमंत्री होरें अमरीका दे उपराष्ट्रपति जे डी वेंस हुंदे कन्नै बी गल्लबात कीती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें केंद्री गृहमंत्री अमित शाह हुंदे कन्नै नमीं दिल्ली च मलाटी कीती। आकाशवाणी जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, मलाटी दौरान उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे गृहमंत्री हुंदे कन्नै महत्वै आह्ले मामले पर चर्चा होई ऐ। उनें मीडिया कन्नै गल्ल करदे होई आखेआ जे केईं सारे मामले पर चर्चा कीती गेई, जिंदे च जम्मू कश्मीर दा राज्य दा दर्जा परताना, सुरक्षा स्थिति ते विधानसभा दा औंदा बजट सत्र शामिल ऐ। जम्मू कश्मीर दे मुक्खमंत्री दा औह्दा सामने मगरा एह् उमर अब्दुल्ला हुंदी गृहमंत्री हुंदे कन्नै त्री मलाटी ही। मुक्खमंत्री दे औह्दे दा कम्मकाज सामने मगरा 23 अक्तूबर 2024 गी पैह्ली बैठक ते 19 दिसंबर 2024 गी दूई बैठक उनें गृहमंत्री हुंदे कन्नै लाई ही। उनें जम्मू कश्मीर दा राज्य दा दर्जा वापस परताने ते होर केईं दूए मामलें पर चर्चा कीती ही। जनजातीय मामलें दे मंत्री जावेद अहमद राणा होरें कल जम्मू यूनिवर्सिटी च जनजातीय भाषाएं सरबंधी इक केंद्र खोलने दी वकालत कीती ऐ। एह् गल्ल उनें जम्मू यूनिवर्सिटी दे उर्दू विभाग ते जम्मू कश्मीर कला, संस्कृति ते भाषाएं सरबंधी अकादमी आसेआ आयोजित उर्दू ते गोजरी बश्कार सरबंधें विशें पर प्रदेश सतह दे इक सैमिनार दौरान आखी। मंत्री होरें आखेआ जे इस प्रस्तावित केंद्र कन्नै जम्मू कश्मीर दी जनजातीय भाषाएं गी बढ़ावा देने, लिखत रूप देने ते शोध करने च इक मंच उपलब्ध होग। मंत्री होरें उत्थै मौजूद लोकें गी संबोधित कीता। अपने संबोधन च उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च गोजरी भाषा प्रमुख भाषा दे तौर पर बोली जंदी ऐ। एह्दे इतिहास बारै बोलदे मंत्री होरें रामायण ते महाभारत च किश गोजरी लफ्जें दे इस्तेमाल बारै बी मिसाल दित्ती। इस सैमिनार दा उद्घाटन जनजातीय मामलें दे मंत्री जावेद अहमद राणा होरें कीता, जेह्दी सदारत जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर उमेश राय होरें कीती। उद्घाटन मगरा मीडिया आह्लें कन्नै गल्ल करदे होई मंत्री होरें आखेआ। वाइस चांसलर जम्मू यूनिवर्सिटी प्रोफेसर राय साहब, जो हमारे उर्दू डिपार्टमेंट के हेड हैं, मलिक साहब का नहायत ही ममनून हूँ कि उन्होंने सेमिनार यहाँ उर्दू और गोजरी का बाहमी रिश्ता इस मौजू पे यहाँ करवाया। विस्तार से इस पे डिस्कशन भी हुई और कुछ चीज़ों का हमें इल्म भी हुआ कि ये जो ज़बान जो पूरी इस हिंदुस्तान, पाकिस्तान और अफगानिस्तान तक ये ज़बान बोली जाती है। सेमिनार से और प्रोफेसर जो हमारे वाइस चांसलर साहब हैं यहाँ, उनको ये क्रेडिट जाएगा कि आज से इस ज़बान को इंटरनेशनल ज़बान का जो खिताब है वो मिलेगा। जम्मू कश्मीर विधानसभा दे स्पीकर अब्दुल रहीम राथर हुंदी अध्यक्षता च कल जम्मू च सदन समिति दी बैठक होई, जेह्दे च विधानसभा दे बक्ख-बक्ख सदस्यें आसेआ पुट्टे गेदे मुद्दें पर चर्चा कीती गेई। विधायक सुनील कुमार शर्मा, जेह्ड़े विपक्ष दे नेता बी हैन, उंदे अलावा गुलाम अहमद मीर, नजीर अहमद खान गुरेजी, सुरजीत सिंह सलाथिया, अली मोहम्मद डार, जावेद बेग, चौधरी मोहम्मद अकरम ते वहीदुर रहमान पर्रा कमेटी दे सदस्य दे तौर पर मौजूद हे। कमेटी नै जम्मू ते कश्मीर च विधायकें गी रौह्ने दौरान पेश आवा करदिएं दिक्कतें परेशानिएं ते होरनें सरबंधत मुद्दें बारै गल्लबात कीती। इनें तफसीली चर्चाएं दौरान विधायकें अपने सुझाऽ पेश कीते। स्पीकर होरें उनेंगी भरोसा दोआया जे आवास सरबंधी मामलें सनें उंदे सब्बनें सुझाएं गी तौले गै हल करने लेई सरकार पक्क गै गैं पुट्टोग। बैठक च जम्मू कश्मीर विधानसभा दे सचिव मनोज कुमार पंडित ते होर वरिष्ठ अधिकारी बी मौजूद हे। आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार एकांश आसेआ कठुआ जिले लेई अंशकालिक संवाददाता आस्तै दरखास्तां मंगियां गेइयां न। इच्छुक आवेदक, जेह्दी उम्र 24 थमां 50 ब'रें दे बश्कार ऐ ते ओह् कठुआ जिले दा रौह्ने आह्ला ऐ, इस लेई आवेदन करी सकदा ऐ। मेदवार कश पत्रकारिता च पीजी डिप्लोमा, डिग्री जां कुसै बी पंजीकृत यूनिवर्सिटी थमां ग्रेजुएशन ते पत्रकारिता च 2 ब'रें दा अनुभव होना चाहिदा। मेदवार गी कंप्यूटर पर खबर बनाने ते मीडिया कवरेज दे अनुभव सनें सरबंधित लोड़चदे उपकरण बगैरा दा इस्तेमाल करना बी औना चाहिदा। आवेदक जिला सदर दफ्तर दी 10 किलोमीटर दी हद्द दे अंदर-अंदर दा रौंदा होना चाहिदा। दरखास्त ते लोड़चदे दस्तावेजें दी कापी मेदवार गी क्षेत्रीय समाचार एकांश, आकाशवाणी पंजतीर्थी जम्मू, पिन कोड 180001 पर 15 फरवरी 2025 थमां पैह्ले-पैह्ले आइयै दस्ती जमा करानी होग। इस बारै व्यापक जानकारी आकाशवाणी दी वैबसाइट www.newsonair.gov.in पर उपलब्ध ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा, पर ओह्दे कोला पैह्ले एह् सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। जम्मू कश्मीर विधान सभा दी कारोबारी नियमें दी कमेटी अज्ज अपनी चौथी बैठक लाग, जेह्दे च सदस्यें गी दित्ते गेदे संशोधित नियमें दे मसौदे पर विचार विमर्श करने ते उनेंगी मुकदा रूप देने दी संभावना ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे एह् बैठक केईं सदस्यें आसेआ शुरुआती मसौदे गी सखल्ला बनाने सरबंधी दित्ते गेदे सुझाएं मगरा कीती जाग। पिछली बैठका च किश सदस्यें नियमें दे मसौदे गी होर सखल्ला बनाने दी लोड़ पर जोर भरेआ हा ते विधान सभा सचिवालय गी दस्तावेज गी आसानी कन्नै समझने ते प्रतिक्रिया देने स्हाबै त्यार करने दी गुजारिश कीती ही। एह्दी पछोकड़ै च स्पीकर होरें अज्जै दी बैठक लाङन। मन्नेआ जा करदा ऐ जे नमें सिरेआ त्यार कीते गेदे मसौदे गी मते सारे विधायकें दी सैह्मति दे मगरा उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कोल मंजूरी लेई पेश कीते जाई सकदा ऐ। जेकर सब किश योजना मताबक हुंदा ऐ तां नमें नियमें गी विधानमंडल दे बजट सत्र शा पैह्ले लागू करने दी मेद ऐ, जेह्ड़ा 3 मार्च थमां शुरू होने आह्ला ऐ। जम्मू कश्मीर च पिछले 5 ब'रें दरान इनकम टैक्स रिटर्न भरने आह्ले लोकें दी गिनतरी च टकोह्दा बाद्दा होआ ऐ। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, वित्त मंत्रालय आसेआ लोकसभा च पेश आंकड़े मुजब, जम्मू कश्मीर च आयकर रिटर्न दाखल करने आह्लें दी गिनतरी 2019-20 च 4,49,000 ही, जेह्ड़ी 2024-25 ब'रे च 6,43,197 होई गेई। टैक्स भरने आह्लें च बाद्दा पूरे भारत च इक व्यापक रुझान दा हिस्सा ऐ। सरकार आसेआ कीते गेदे डिजिटल सुधारें, टैक्स गी सखल्ला बनाने ते होरनें चीजें गी बढ़ावा देने करी आमदन घोशत करने आस्तै प्रोत्साहित कीता ऐ। टैक्स फाइल करने आह्लें च बाद्दा इक खरी सारत बी ऐ ते इंदे च 59 फीसद लोकें आखेआ जे उंदी टैक्स सरबंधी कोई लायबिलिटी नेईं ऐ। रामबन जिले च पशु पालन विभाग आसेआ करसानें गी बक्ख-बक्ख सरकारी योजनाएं दे लाह् बारै जानकार बनाया जा करदा ऐ। इंदे च समग्र कृषि विकास कार्यक्रम, राष्ट्री पशुधन मिशन, एकीकृत डेयरी विकास परियोजना ते होरनी प्रमुख योजनां बी शामिल न। मैह्कमे आसेआ करसानें गी प्रभावी टीकाकरण कार्यक्रमें दे राएं माल बच्छें दी सुरक्षा लेई ते दुद्ध उत्पादन च बाद्दा करने लेई वैज्ञानिक तरीकें बारै शिक्षत कीता जा करदा ऐ। एह्दे अलावा मैह्कमा दुद्ध गी किट्ठा करने सरबंधी ऑटोमैटिक मिल्क कलैक्शन यूनिट्स पर 6 लक्ख रपें दी सब्सिडी देआ करदा ऐ। इस बारे च आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई रामबन थमां इक लाभार्थी गुलाम मुस्तफा होरें आखेआ। दोस्तों, मेरा नाम गुलाम मुस्तफ़ा है। हमारी कुनफर पंचायत के अंदर एक HDP का प्रोग्राम हुआ था, जो कि स्पॉन्सर बाय एनिमल हस्बेंड्री रामबन की तरफ से किया गया। उसमें मुख्तलिफ स्कीमों के बारे में हमें जानकारी दी गई। उसमें एक AMCU की स्कीम थी, जिसमें 6 लाख रुपया सब्सिडी थी। उसके बाद हमने एक मिल के ग्रुप बनाया 11 लेडीज़ का, जो उसका मैं एक एक्टिव मेंबर हूँ। तो हमने जब ये ग्रुप बनाया, ग्रुप बनाने के बाद हमें वो सामान परचेज कर लिया। सामान परचेज करने के बाद हमें सब्सिडी दी गई। उसमें एक मिल्क टैंक 500 लीटर का दिया गया, मिल्क कूलर। तो जो वो मिल्क कूलर था, उसमें 16 दिन तक आपकी दूध खराब नहीं होता है। पुंछ जिले दे करीबन 1600 स्कूलें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी परीक्षा पे चर्चा कार्यक्रम गी सुनेआ। अपने इस कार्यक्रम च उ'नें विद्यार्थियें कन्नै इम्तिहानें सरबंधी तनाऽ गी घट्ट करने ते शैक्षणिक चुनौतियें कन्नै निब्बड़ने बारै गल्ल कीती। जिले च मुक्ख आकर्शण कब्जा रेखा कन्नै लगदे KG sector कश स्थित सरकारी मिडल स्कूल धनंत रेहा। सीमित संसाधनें दे बावजूद अध्यापकें इस गल्लै गी यकीनी बनाया जे विद्यार्थी इस कार्यक्रम गी दिक्खी सकन। तोआईं जागतें दे सरकारी हायर सकैंडरी स्कूल उधमपुर च बी परीक्षा पे चर्चा कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। एह्दे च विद्यार्थियें, अध्यापकें ते अभिभावकें हिस्सा लैता। इस दौरान सभनें इस कार्यक्रम गी सुनेआ। इस बारी एह् कार्यक्रम रिवायती तरीकें कन्नै इक हाल च गै नेईं होआ। प्रधानमंत्री होरें विद्यार्थियें कन्नै नमीं दिल्ली दे सुंदर नर्सरी च अनौपचारिक तौर पर मलाटी कीती ते उंदे कन्नै गल्लबात कीती। उ'नें अभिभावकें गी आखेआ जे ओह् अपने बच्चें गी लोकें सामनै पेश करने आह्ले नमूने नेईं समझन। उ'नेंगी अपने बच्चें दी दूए कन्नै तुलना नेईं करनी लोड़चदी। प्रधानमंत्री हुंदे इस जतन बारै अपने विचार सांझा करदे होई स्कूल दे प्रिंसिपल ते इक विद्यार्थी ने गलाया। मैं समझता हूं कि ये एक ऐसा प्रोग्राम है जिसने बच्चों को एक बहुत ही बड़ा सहारा दिया है पिछले 7-8 साल से। मेरा नाम इकरार अहमद, 9वीं जमात का तालिब इल्म, Government Model High Secondary School Boys Udhampur से। परीक्षा पे चर्चा का मायने ये है, हमारे यहाँ के प्राइम मिनिस्टर साहब हमें ये बताते हैं कि हमें स्ट्रेस नहीं लेना है। हमारे फैमिली मेम्बर्स, हमारे पेरेंट्स जो भी बोलते हैं हमें कि अच्छे परसेंटेज लाने हैं, तो हमें उनकी बातों पे ध्यान ना देते हुए हमें अपनी पढ़ाई पे अच्छे से फोकस करना है। हमें परसेंटेज के पीछे नहीं जाना है, हमें नॉलेज पे जाना है। खीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन दे कन्नै दपक्खी गल्लबात करङन। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें गृहमंत्री अमित शाह हुंदे कन्नै मलाटी कीती ते जम्मू कश्मीर दा राज्य दा दर्जा परतियै ब्हाल करने ते होरनें मामलें पर चर्चा कीती। ते जनजातीय मामलें सरबंधी मंत्री जावेद अहमद राणा होरें जम्मू विश्वविद्यालय च जनजातीय भाषाएं दा इक केंद्र खोलने दा समर्थन कीता। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।